आप मन के स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। तो कैसे हो सब झन? बने बने हव ना? तो संगवारी हो, महू हा बहुत अच्छा हव। और शादी के काम तो बहुत अच्छा से निपटिस हे। शादी के दूसरा ही दिन, अब बोलथे ना, सुख अउ दुख तो लगे रहिथे जिंदगी म, तो दूसरा ही दिन मोर पापा जी के, माने कि मोर ससुर जी के हो गे रहिस हे एक्सीडेंट, तो ओकर वजह से मैं वहाँ व्यस्त रहे हूँ। तो 7 दिन बाद में पापा ह डिस्चार्ज हो गे, ओकर दोनों पैर में लागिस, हाथ में लागिस, तो ऑपरेशन भी सक्सेस रहिस हे, ऑपरेशन भी हो गे। तो पापा मन आ गे हेबे घर, साथ में ही हे पापा, अभी आराम करत हेबे। अउ माँ अउ हेबे मोर जेठ के लड़का तन्मय। तो अभी हमन हा सब झन हन, तो अभी फैमिली टाइम काफ़ी अच्छा लगत हमन ला। त खाना वाना तो मैं बना डरे हव, एदे दाल, सब्जी, चावल सब बन गे हेबे। अउ बासी भाई मोर तो फेवरेट हे, अउ कई झन संगवारी मन घलो खात होही बासी रोज नाश्ता में। तो अभी हमन के नाश्ता नहीं होए, नाश्ता अभी करबो। तो बासी हावय अउ मुनगा आलू के साग बनाए हव संगवारी हो, ये देख सकत हो मुनगा आलू के साग बने हे। अउ बासी के साथ में तो मैं बताहूँ ना आप मन ला भाजी के का कहना, अउ माँ ह ना आमा के चटनी डाले रहिस, उहू ला लाए हेबे। तो फिर मैं आज तो बासी ला चटनी के साथ में खाहूँ। देखथव कैसना डला हेबे चटनी हा। अभी देख मैं हा ना मशीन में कपड़ा डाले हव, आवाज़ करिस त मोला याद आइस हे। चलो, अउ ए मेर चलत हेबे रेडियो, अउ रेडियो से तो मोर बहुत अच्छा मोर संगवारी हे रेडियो हा, बहुत अच्छा नाता हे मोर रेडियो से। हमर घर के सुंदर मोंगरा फूल ला देखव ना, कतका सुंदर खुशबू आइस त मैं हा जात जात रुक गे रहेंव। देखता ना विरल का करत हे एकर पीछे, कहाँ गए? ये देखो अविरल को। अरे जल्दी से नहा विरल, फिर बासी मैं निकाल दूँ, खाबे। मैं नहाए के बाद में तो पूजा पाठ कर डरे रहेंव। माँ मैं दोनों झन नहाए हन, ये नहीं नहाए हे अभी। अउ अभी तो पापा ला तो नहावत बनत नहीं हे, पैर में लगे हे ता। अउ देखो पूजा हो गे हे तुलसी में घलो। माँ अउ मोर बर मैं निकालहूँ बासी। अउ ते कैसे नहीं नहावत हस, नहा ना गा। हैं? बिहनिया नहीं होय हमर। देख लो, अभी साहब के तो बिहनिया च नहीं होय। बिहनिया हो गे भाई, अउ माँ पापा मन हेबे त हमू मन वैसे थोड़ा जल्दी नहा डरथों। आज महू बहुत जल्दी नहाया। हाँ। आज मोर दांत एकदम चमकत जैसे लगत हे। काबर कोयला म घसे हस का? चेहरा ज्यादा तो दांते दिखत हे। हाँ, मोरो दांत अच्छा दिखत हे। अउ मैं ना सही में वो कोयला वाला पेस्ट नहीं आथे, उहीच में मैं हा ना अपन दांत ला घिसथों। अच्छा, कोलगेट वाला ना? कोलगेट, अविरल ला ओकर फ्लेवर पसंद हे ना, तो वो लाए रहिस हे मैम। तो मैं हूँ उहीच में करे हव। वैसे ना हमर घर के सामने ना इतना बमरी पेड़ हेबे कि आराम से बहुत अकन दातुन निकल सकथे, लेकिन हाँ बोलत हे, लेकिन लाही ता। नहीं, बीच बीच में दातुन करना चाहिए। मसूड़ा थोड़ा मजबूत होथे ना, तेकर से तो मजबूत पहले होथे। के मनखे मन ह, सियान मन ह दातुन वातुन करत रहे बमरी के। हमर गांव में ना एक, हमर ससुराल में दादी हेबे, ओकर दांत, बाप रे, वो जो दादी हे। आजकल तो पूरा दांत फट फट झड़ जाथे। मोरे कई ठन झड़ गे हे। संगवारी हो, गर्मी बहुत ज्यादा हे। अउ गर्मी ज्यादा होए ले का हे, डायरिया के शिकायत जोन हे, वो हा बाढ़ गे हेवय। त अइसन में शरीर म पानी के कमी झन होवन देवा। कोशिश करो कि पानी में ग्लूकॉन डी डाल के पियो, अउ ये दे ठंडा ठंडा तासीर, जेमा पानी के मात्रा ज्यादा हेवय, अइसन जिनिस के आप मन हा सेवन करो, ओला खा सकत हव। अउ बासी तो भाई बहुत अच्छा हे गर्मी बर। एकर अलावा फल में रसदार फल जो हे, ओला आप मन खावव, जैसे ये कलिंदर, खरबूजा, ये मन हा अभी के गर्मी के मौसमी फल हरय, तो एकरो सेवन अच्छा से करव। साथ में अब आमा के दिन आ गे हे, तो बाजार म पके आमा घलो आए धर ले हेवय। अउ साथ में जो कच्चा आम हे, ओकर आम पन्ना बना के पी सकथन, एकर ले लू अउ डायरिया दोनों ले बाँच सकथन। तो ये सब चीज़ के ध्यान रखव। अउ मौसम ला तो सबो झन जानत हो कि गर्मी इतना बाढ़े हे, लू के शिकायत घलो ज्यादा हे। फिर आजकल हमन पेपर में घला पढ़त हन कि डायरिया के शिकायत अधिक हो। खाए के बाद मोला बहुत नींद आवत हे, अउ बाहर तो बहुत ज़्यादा घाम हेबे। अब ये कुछ काम से जात हेबे, त स्कार्फ भूल गे रहिस, त मैं एला स्कार्फ दे बर आए हूँ। देख सकत हो, हीरो तैयार हो गए हे। अउ बाहर के घाम ला तो देख झन पूछ, बहुत ज़्यादा घाम हेबे। देख सकत हो, हमर घर के ग्रीनरी ला, इही मन ला देखबे त बने लागथे, नहीं तो बाहर देखबे त चकचक ले घाम। एमे संझा बेरा में अच्छा लागथे। जात हेबे। अउ नारियल पानी या गन्ना रस पी लेबे, काबर पानी पीना बहुत जरूरी हवे। ठीक है। हाँ, सही बांधे हे, अइसने बांध के जा, मुड़ ला पूरा ढक के, कान वाला तोप के, घाम हा से बाँचबे। संगवारी हो, ये तो चले गे अउ मैं हा जाके अभी सोहूँ। पापा घलो सो गे हवय। मैं आ गे हूँ रूम में, अब मैं थोड़ा से करहूँ आराम, फिर आप मन ला मिलत हव मैं हा संझा बेरा। सो के उठ गे हव अउ देख सकत हव कोन कोन सगा आए हे हमर घर में। दे मम्मी बैठे हे अउ ये तो बहू ह तो लेट गे हेवय अउ एमेर माँ ह अपन समधिन सन गोठियावत हेवय। अउ ये हरे हमर नवा बहू इशिका, यहू आए हेवय अभी। अउ जैसे कि आप मन ला बताए हव वीडियो के फर्स्ट में ही कि पापा जी के एक्सीडेंट हो गया, लेकिन माता रानी कृपा ले अभी ठीक है। तो सब झन अभी मिले ले आए हेवय। तो अभी अविरल तो सो गे हेवय, अउ पापा घलो देखथव का करत हे। अउ पापा भी सोवत हेवय, तो मैं हा परेशान नहीं करव। तो आज के ब्लॉग ला मैं हा यही में एंड करत हव। अउ पापा के इलाज के समय हॉस्पिटल के कुछ क्लिप्स मोर करा हे, आप मन के साथ में मैं ओला साझा करत हव। त फिर तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आवा आप मन देखव ये क्लिप ला। में आबे त चारों कोती पेशेंट बस दिखथे। दे पापा एमेर बैठे हे, मैं पापा ला टेक के बैठारे हव, काबर कि सुते सुते जो है पीठ में दर्द होए ल धर लेथे और पैर में और हाथ में ज़्यादा चोट आए हेवय। दोपहर के समय संगवारी हो, पापा माँ दोनों झन खाना खा डलिस हे और पापा ला एक्सरे बर लेगे रहे ना अभी नीचे। तो फिर अभी पापा ह रात में तो सोए नहीं रहिस दर्द के कारण, तो अभी सोए हेवय। तो महू ह बाहर में आके अभी लेटे हवं, थोड़ा मैं भी आराम कर लेथव करके। और बाकी हॉस्पिटल के दिन तो अइसने ही बीतथे। अब देखो अभी कितना दिन रखही। तो वैसे तो ये जो दुर्घटना है वो 26 तारीख के हरे, 27 के पापा के पैर के ऑपरेशन हो गे रहिस हे। ओखर बाद में कल जो है 30 तारीख के ओकर हाथ के ऑपरेशन घला होइस हेवय। तो दोनों ही ऑपरेशन ओकर सक्सेसफुल हे। अब देखो कितना दिन लगही तो रिकवरी में। वैसे तो समय लगही, पैर में रॉड डले हे त, तो देखो कि कब तक चलही। घर टिफिन ला लेके, काबर कि शाम में भी मोला आना है।